जी, रविंदर रैना जी ने ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਅਸੀਂ महाराज, साढ़े कन्नै एह् रैने शैने अस कुछ नहीं जानदे। जेह्ड़ी मेरे चाहे अमरनाथ यात्रा चला दी, मचेल यात्रा चला दी ऐ, इ'नें लोकें गी शर्म नहीं आई ऐ कि एह् टोल इ'नें कट्टे दे न, बाहर यात्री आवा न ते श्रीनगर इक टोल प्लाजा ऐ, पंज पंज टोल प्लाजा सुट्टे साढ़े पर जबरदस्ती थोपे गेदे न, फिर भी अस लोक देआ दे आं, ठीक ऐ, फिर भी एह् जिसलै साढ़े रोड गै क्लीयर नहीं हैन। अस इक चीजा दा इक बारी नंबर लाने आं, अस नंबर लाए दा सरूर टोल दा, ओह्दे बाद लाना मीटरें दा, उत्तर दिक्खी लैने आं ओह्दे बिच किन्ना दम ऐ, जे साढ़े जम्मू दे डोगरें दी दम ऐ। 15 अगस्त दी वजह कन्नै अज्ज असीं टेलर दी आने, अगर 15 अगस्त दे बाद अगर दोबारा टोल प्लाजा लग्गेआ, असीं कोई सियासत नहीं करनी ऐ। युवा राजपूत सभा कोई सियासत, कोई पार्टी दा नांऽ नहीं लैना। असीं इक्को गल्ल आखना चांह्दे कि अगर टोल प्लाजा, साडी युवा राजपूत सभा प्रधान साहब राजन सिंह ऐ, एक्स प्रधान साहब ने बोले दा कि टोल प्लाजा नहीं कटोएगा ते नहीं कटोएगा। अज्ज असीं इक टेलर दी आने जि'यां बोलेआ, अगले बार जेह्ड़ी फिल्म होनी ना, एह् टोल प्लाजा साफ हो जाना। अज्ज एह् युवा राजपूत सभा दी तरफा असीं बोलना। इस वक्त हम सरोल टोल प्लाजा पे हैं, जहां पे वातावरण जो है वो शांत हो चुका है। टोल जो है एकदम माफ कर दिए गए हैं, हर गाड़ियां वहां से आ रही हैं, जा रही हैं, आप देख सकते हैं। युवा राजपूत सभा यहाँ पे मौजूद है और उनका कहना ये है कि जब तक इस रोड की कंस्ट्रक्शन चल रही है, जब तक ये नेशनल हाईवे का काम चल रहा है, तब तक टोल जो है वो माफ किया जाए। रोड की मेंटेनेंस के लिए टोल दिया जाता है, ना कि रोड बनाने के लिए। गवर्नमेंट आपको रोड बना के देती है, लेकिन रोड की जो मेंटेनेंस है उसके लिए हमें टोल देना पड़ता है। तो जब तक रोड यहाँ पे बनती नहीं है, तब तक टोल माफ किया जाए। भाई जी, गल्ल सारी गल्लें दी इक्कै गल्ल ऐ, अन्नी पिया दी, ते ओह्दा नांऽ निं लैना चाहिदा क्योंकि रफ लैंग्वेज होंदी, ओह् चट्टा दे। मिगी इक गल्ल सनाओ, क्या एह् जायज टोल कटोआ दा? मिगी तुस सनाओ, मैं सारे मीडिया मैं उ'ऐ तो सवाल आखना कि हाली एक्सप्रेसवे ते मैं उ'ऐ सना दा। इक गल्ल तुसें सनां, एह् तिरंगा झंडा बार-बार इ'नें लोकें गी बचा दा ऐ। अज्ज एह् 2-4 म्हीने दे छप्पे दे जेह्ड़े हे, अज्ज तिरंगा रैली दे कारण बाहर आए दे न। कल्लै दे बाद इ'नें दोबारा निं लब्भना। लेकिन युवा राजपूत सभा ने जेह्ड़ा जम्मू दे लोकें दे खिलाफ जुल्म होआ दा, असें अज्ज विक्रम सिंह चिब, साढ़े जेह्ड़े प्रधान युवा राजपूत सभा दे मौके दे प्रधान, उं'दे नेतृत्व दे विच एह् फैसला लेआ कि पैह्लें इक्को गल्ल ऐ, मुद्दे बड़े न, लेकिन उ'नें आखेआ इक करियै अस इक चीजा दा इक बारी नंबर लाने आं। असें नंबर लाए दा सरूर टोल दा, ओह्दे बाद लाना मीटरें दा, उत्तर दिक्खी लैने आं ओह्दे बिच किन्ना दम ऐ, जे साढ़े जम्मू दे डोगरें दी दम ऐ। 2 म्हीने दे बाद, 2 म्हीने दे बाद चुनाव आवा दे न, 2 म्हीने दे बाद फिर मेरे ख्याल दे बिच इन्ने तहसीलदार ते इन्ने डीएसपी हैनी जेह्ड़े घर घर दे लोकें गी निं आखदे। साढ़ा शैह्र, साढ़ा राज, गुंडागर्दी नेईं चलेगी, यूपी बिहार आह्ले बाह्र जाने। बरसाती डड्डू जेह्ड़े न, उ'नेंगी बाह्र आने दी जरूरत नेईं ऐ। युवा राजपूत सभा बाह्र आई चुकी दी ऐ और लोकें कन्नै अपील ऐ कि जेह्ड़े जेह्ड़े मुद्दे न सामने लेआओ, सारे इक इक करियै कवर करो। हर इक जेह्ड़ा अपने आप गी डोगरा समझदा ऐ, ओह् इस लड़ाई दे बिच, मैं अज्ज बी आखा ना, हत्थ जोड़ियै सारे लोकें अग्गें विनती ऐ, इक मुट्ठ बनाई लैओ। जिसलै तुस मुट्ठ बनाई लेई, सारे कम्म हल होई जाने। लेकिन केह् लगदा ऐ कि मतलब कि अज्ज तुसें इक संघर्ष कीता ऐ, इस संघर्ष दा कोई असर लब्भग कि नेईं लब्भग? बिल्कुल लब्भग तुसें। अस देशभक्त लोक आं और अस अपने देश दे हित दी गल्ल करने होन्ने आं। इस गल्ला अज्ज अस इ'नेंगी खाली टेलर दस्सना ऐ, क्योंकि कल 15 अगस्त ऐ। अस इ'नेंगी एह् खाली टेलर दस्सना ऐ। अगर एह् साढ़ी गल्ल नेईं मनोई गेई ते तुसेंगी 2, 4, 5 दिन दे बाद ना एह् टोल प्लाजा ही नेईं लब्भना। युवा राजपूत सभा और साढ़ा जेह्ड़ा डोगरा समाज ऐ, एह् तुसेंगी दस्सग आपे कि साढ़ी पावर केह् ऐ। साढ़े डोगरे, डोगरा शांत र'वै ते बड़ा चंगा, ते जिसलै डोगरा बोलने पर आवै ते साढ़े डोगरे दियां तुसें महानता बी दिक्खियां ते वीरता बी दिक्खी दियां न। हिमाचल साढ़े कन्नै, साढ़े लगदा, साढ़े कन्नै इक साढ़ा स्टेट ऐ। हिमाचल बिच अगर उत्थै एह् लेहा कोई हादसा होआ ऐ, उ'नें बिना आखे उंदी गौरमैंट ने ओह् चीज आपूं गै टोल टैक्स माफ करी ओड़ेआ। ते साढ़ी सरकारां सुत्ती दियां न, जेह्ड़े साढ़े 25 नुमाइंदे न, एह् सुत्ते दे न, इ'नें कदूं बोलना दुनिया वास्ते? अगर अज्ज अस युवा राजपूत सभा बाहर निकली ऐ, तां अपनी पब्लिक वास्ते निकली ऐ, अपने लोकें वास्ते निकली ऐ, जि'नें आइयै साढ़े पर गुहार लाई ऐ कि युवा राजपूत सभा कोई अग्गें आनियै निकलो, असेंगी बचाओ। केह् लगदा ऐ, जि'यां असें महाराजा हरि सिंह जी दी छुट्टी वास्ते कट्ठे होए हे, जम्मू सारे डोगरे कट्ठे होए, इक बारी दोबारा हुन जम्मू दे जेह्ड़े मुद्दे न, उं'दे वास्ते जम्मू दे डोगरे कट्ठे अज्ज तुसेंगी पैह्ला नंबर ते पैह्ला युवा राजपूत सभा दा इक अपना मुहिम जिसलै चलांदी ऐ, इक स्टैप इक बारी गै चुकदी ऐ। अज्ज साढ़ा स्टैप ऐ सरोड टोल प्लाजा, और पैह्ले इसी सफलता देगे, दूई गल्ल बाद च करगे। लेकिन जेह्ड़ी युवा राजपूत सभा इक बारी गल्ल करी दी ऐ, ओह्दे कोला पिच्छे नहीं हटदी। और तुसें एह् गल्ल सनागे, जम्मू दे जिन्ने बी मुद्दे हैन, ओह्दे वास्ते युवा राजपूत सभा हमेशा खड़ोती दी लब्भग तुसेंगी, पिच्छे नहीं हटग और हर कम्म वास्ते अग्गें गै लब्भग। राजपूत सभा दी प्रधान साहब ने निर्णय लेदा, 1 घैंटे दा प्रोटेस्ट ऐ। उ'नें आखेआ सिर्फ ट्रेलर दस्सना गौरमैंट गी कि जुल्म दे सताए दे जेह्ड़े लोक न, अगर तुसें एह् टोल बंद नेईं कीता। अज्ज तुसें मेरे ख्याल दे बिच सिर्फ इक स्नेह दे उप्पर लोक आए दे न। जिस दिन असें कट्ठ करी आह्नना ना, ऐसा निं होऐ कि त्रैवे त्रैवे टोल जम्मू दे बंद होई जान। एह् जम्मू दे डोगरें दी गल्ल ऐ। जिसलै डोगरें दी मान सम्मान दी गल्ल आंदी ऐ, अस एह् टोल टुट्टना बी चाह्न्ने आं। उ'नें आखेआ, गल्ल सुनो, सारे लोक सन्नी देओल दी गल्लां करा दे न, लेकिन जिसलै डोगरा जागेआ ना, ओह् सन्नी देओल, असें पाकिस्तान हैंडपंप पुट्टन निं जाना ऐ, असें टोल पुट्टना सरोर आह्ला, जेह्ड़ा नजायज डांगें दी जोरै दे उप्पर जम्मू दे लोकें कोला लेआ जा दा। एह्दा बड़ी जल्दी खमायजा जेह्ड़ा ऐ जम्मू दे सरकार गी भुगतना पौना, जेह्ड़ी मर्जी सरकार ऐ। अस बंद जबानें दे बिच उ'ऐ गल्ल आखना चाह्न्ने आं कि दिक्खो, क्या जुल्म होआ दा जम्मू दे लोकें कन्नै। तुसें शिमला बिच दिक्खेआ, पंजाब बिच दिक्खेआ, जिसलै बी कोई त्रादसी आंदी ऐ, हाड़ आंदे, पुल रुढ़ी जंदे न। में अखनूर दी गल्ल सनाना, बानू दे बिच, जिसलै बानू दे बिच अखनूर आह्ला पुल रुढ़ी गेआ हा, गौरमैंट जेह्ड़ी मर्जी, उ'नें 4 दिन दे अंदर एल्ला पुल बनाया, जेह्दे पूरी रोड बिच चलदी रेही। लेकिन बड़ी नाकामी ऐ। अमरनाथ यात्रा चला दी, मचेल यात्रा चला दी, ते साढ़े कोला जबरदस्ती डंडे दे जोर दे पर टोल लेआ जा दा। एडमिनिस्ट्रेशन आखा दी, तहसीलदार, डीएसपी, पुलिस आह्ले जाइयै गल्ल करो। अस आखने आं, जिन्ने बी होना मैदान च आइयै, युवा राजपूत सभा बैठी दी ऐ, डंडे दे जोर दे पर टोल बंद कराना, जेह्दे ताकत लाई।